जय हिंद दोस्त। हम हैप्पी अपने सबन के स्वागत करत बानी अपना चैनल क्विकनेस ऑफ माइंड पर। दोस्त, आज हमने पढ़े वाला बानी सन भोजपुरी क्लास 10th के। ठीक, जौन की 2 नंबर के जौन भी प्रश्न होला इस सभी प्रश्न के हमने देखब जा जौन की इम्पोर्टेंट बा एग्जाम खातिर। ठीक बा, 2025 एग्जाम खातिर बहुत ज़्यादा इम्पोर्टेंट प्रश्न बा। ठीक बा, तो पूरा के पूरा देखी अच्छा से। देखला के बाद में अपने सबन के एगो कोड दे हम, उ कोड के साथ में अपने मैसेज करम, अपने के PDF भी इस सभी प्रश्न के मिल जाई। तो अच्छा से देखी समझी। अगर अपने थोड़ा सा भी ध्यान दे के अगर सुनत नहीं तो सारा का सारा क्वेश्चन यही याद हो जाई। एकरा के दोबारा याद के लगा कोनो जरूरत ना पड़ी। ठीक बा, तो अच्छा से समझे के कोशिश करें, बहुत ही इम्पोर्टेंट बा। ई प्रश्न से अभी हम अपने सबन के 9 या 10 प्रश्न कराए, इससे एक भी बाहर प्रश्न ना पूछल जाए। और अपने सबन के ई जौन सब्जेक्टिव प्रश्न जौन होला सब्जेक्टिव खातिर हम अपने के 3 गो वीडियो देहम। ठीक बा, 3 गो वीडियो अपने सबन के मिली। ई आज जौन बाई हमनी के पहला वीडियो बा। ई तरह के 3 गो वीडियो मिली 10-10 गो प्रश्न के, यानी कि टोटल अपने के 25 से 30 प्रश्न करके जाए के बा। एक भी प्रश्न अपने के एग्जाम से ना छूटी, अपने भाई के वादा बा। ठीक बा, चलिए पहला प्रश्न के हमने सब देखब जा। जौन की आज के पहला प्रश्न बा कि सगुन भक्ति का ह। सगुन भक्ति का ह, देखिए ई प्रश्न 2023 में पूछल जा चुकल बा। आ दूसरा तरीका से यह प्रश्न के 2024 में पूछल गई रहे कि सगुन पंथ के बारे में लिखी। सगुन पंथ के बारे में लिखी। तीसरा पूछे के प्रश्न के तरीका बा कि सगुन संप्रदाय के बारे में लिखी। ये भी प्रश्न पूछल जा सकत बा ई तरह से। तो देखिए पहले समझी कि सगुन भक्ति का ह। सगुन भक्ति काव्य धारा के उ पंथ आ संप्रदाय के संप्रदाय जे भगवान के साकार रूप के उपासना करेला। यहाँ देखिए भगवान के साकार रूप, एकरा से का मतलब बा, का अर्थ निकलता है ऐसे। तो भगवान के रूप से, ठीक बा, जेकर मूर्ति होके, जेके हमने कुछ देख मने हमने देख के पूजा करी जा। ठीक, ओकरा कहल जाला साकार रूप। उपासना का मतलब होला पूजा करना। ठीक बा, पूजा कइल। तो जेकर रूप होखेला उ जे आवेला के में आवेला, सगुन भक्ति में आवेला। तो भगवान के साकार रूप के उपासना करे सगुन पंथ आ सगुन संप्रदाय कहलाला। ओकरा का कहल जाला, सगुन पंथ कहल जाला चाहे सगुन संप्रदाय कहल जाला। देखिए सगुन पंथ के भी 2 गो शाखा फूटल। एगो के नाव कृष्ण भक्ति शाखा पड़ल, तो दूसरा के नाव राम भक्ति शाखा पड़ल। माने सगुन पंथ भी 2 भाग में बट गई। एगो के नाम पड़ल कृष्ण भक्ति आ दूसरा के नाम पड़ल राम भक्ति शाखा। ठीक, समझी। आगे जौन बा कि सगुन पंथ के ज्यादातर अनुयायी यानी सगुन पंथ के माने वाला लोग राम भक्ति के शाखा में बाड़न। यानी सगुन पंथ के जे भी व्यक्ति बाड़े माने वाला अनुयायी, उ ज्यादा से ज्यादा कैसन बाड़े, राम भक्ति बाड़े। देखिए ई भक्ति जौन बा सगुन और निर्गुण में बांटल गई बा। तो सगुन भक्ति कहल जाई जेकरा के रूप हमनी के माने नहीं जा, रूप होखे। जैसे हमनी का करनी जा, सरस्वती माँ के पूजा करनी जा, तो वहाँ का मूर्ति बा, वहाँ का रूप एगो बा, तो ई के में आई, सगुन भक्ति में आई। आ निर्गुण भक्ति में कौन जाई, जौना के रूप ना होके, निराकार होके, ओकरा के निर्गुण भक्ति कहल जाई। देखिए अब आगे के जौन हमनी के 2 नंबर प्रश्न बा, दूसरा नंबर ई प्रश्न बा कि निर्गुण भक्ति का ह। निर्गुण भक्ति का ह, देखिए ये 2023 2022 दोनों में पूछल जा चुकल बा ई प्रश्न कि निर्गुण भक्ति का ह। ठीक, यह प्रश्न के घुमा के पूछल जा सकता कि निर्गुण संप्रदाय का ह। ठीक, तो दोनों प्रश्न एक ही बा, अच्छा से समझे। देखिए निर्गुण भक्ति धारा में भगवान के निराकार रूप के वर्णन देखे के मिलेला। कहे के मतलब निर्गुण भक्ति जौन बा एमे भगवान के कौन रूप के मिलेला, तो निराकार। निराकार कहे के मतलब भगवान के कोनो रूप ना होखे, ओकरा के निराकार कहल जाला। लेकिन भगवान हर जगह बाड़े। ठीक बा, ई बात एमे कहल जाता, यानी वहाँ के कोनो रूप नहीं खे। ठीक, देखिए निर्गुण भक्ति धारा के कवि भगवान के निर्गुण, निराकार, सर्वव्यापक, शक्तिमान आ नित्य मानेला।
कहे का मतलब कि निर्गुण भक्ति के जितना भी कवि लोग बा उ भगवान के का मानेला, निराकार मानेला, सर्वव्यापी मानेला, सर्वशक्तिमान मानेला। ठीक बा। देखी आगे बा कि उनका अनुसार निर्गुण ब्राह्म्य के कौनो शरीर ना होखे, यानी उनके अनुसार निर्गुण भक्ति के अनुसार वो लोग के का होला कि कौनो शरीर ना होला। उ अवतार ना लेलस, माने उ अवतार ना लेवेलन, वहाँ के उनकर जन्म ना होला। ठीक बा, अवतार ना लेवेलन। उ सर्वव्यापक अर्थात सब जगह भइला का चलते चराचर जगत में व्याप्त रहेलन आ उनका भक्ति खातिर कौनो बाहरी आधार के जरूरत ना होखेला। वहाँ के सभी जगत में बानी। ठीक बा, वहाँ का भक्ति करे खातिर कौनो बाहर के का आधार के जरूरत ना पड़ेला। ठीक बा, माने कौनो चीज जरूरी नहीं खे उनकर भक्ति कइला खातिर। ठीक बा, ई निर्गुण भक्ति है। ई दोनों प्रश्न बहुत ही इम्पोर्टेंट बा, अपने समझ करके जाए के चाहिए। ठीक, देखी तीसरा प्रश्न बा जौन अपने समझ जान रहल बानी कि डोमकच के बारे में लिखी, यानी डोमकच अपने जानते बानी कि कब होला। ई प्रश्न देखी 2024 में भी पूछल जा चुकल बा। दूसरा तरीका से कि डोमकच के बारे में का जानी ले, ई तरह से ही पूछल गई बा 2024 में प्रश्न। काफी इम्पोर्टेंट बा, 2025 में भी आई प्रश्न। देखी डोमकच एगो लोक नाट्यम है। डोमकच कहा एगो लोक नाट्यम है, और ऑब्जेक्टिव में भी पूछल जा चुकल बा ई बात। ठीक, कि डोमकच एक लोक नाट्यम है। जहिया लड़का के बारात जाला ओ दिन शाम, यहाँ पर शाम लिखना चाहिए, शाम लिखे के चाहिए, राम ना शाम, यहाँ पर शाम बना लेम। का शाम बना लेम। ओ दिन शाम में मेहरारू लोग एकरा के खेलेला। वही दिने शाम में यानी कि रात के समय में मेहरारू लोग का करेला, डोमकच खेलेला। ठीक बा, देखी अपने समझ जान पानी ई सब बात। बियाह में मर्द लोग तो बारात चल गईल रहेला आ घर में खाली मेहरारू लोग बच जाला। बारात के समय में का होला, जितना भी मर्द लोग होला घर के उ सारा के उ तो बारात में चल गई रहेला, बचेला के खाली मेहरारू लोग। मेहरारू लोग बटुरा के अपने नाटक खेलेला। बटुरा के कहे के मतलब मेहरारू लोग इकट्ठा होला, बहुत सारा लेडीज लोग जो मेहरारू लोग बा इकट्ठा होला, ओकरा के यहाँ लिखल बा बटुरा के नाटक खेलेला। ठीक बा, इहो एगो उत्सव खानी होला। एकरो के का मनावल जाला, ई जौन डोमकच बा एगो उत्सव जैसन मनावल जाला। ठीक बा, देखी उहो लोग पुरुष पात्र के भूमिका निभावेला। उहे लोग जे बा मेहरारूए लोग जे बा इ नाटक खेलेला, तो एमे अगर पुरुष के भूमिका होता तो पुरुष के भी भूमिका के निभावेला, मेहरारूए लोग निभावेला। तो ई रहे डोमकच के बारे में। चलिए चौथा जौन प्रश्न बा हमनी के, ई प्रश्न बा कबड्डी कैसे खेलल जाला। देखिए इहो प्रश्न 2023 में पूछल जा चुकल बा, 2022 में पूछल जा चुकल बा, 2024 में भी पूछल जा चुकल बा। नहीं लगातार 3 साल प्रश्न पूछल गई बा, तो भैया लिख के रख ली 2025 में आए वाला बा। ठीक, देखी तो कबड्डी कैसे खेलल जाला, चाहे प्रश्न पूछ ले कबड्डी के बारे में लिखी, कि कबड्डी के बारे में अपने लिखी, चाहे कबड्डी कैसे खेलल जाला, दोनों के आंसर अपने के ये देवे के बा। देखी आज कबड्डी एगो अंतर्राष्ट्रीय खेल के रूप में भले ही जानल जाला। अपने सब जानता नहीं कबड्डी अभी के स्थिति में का बा कि अंतर्राष्ट्रीय खेल के रूप में जानल जाला। बाकी साच पूछी तो कबड्डी एगो लोकप्रिय भारतीय खेल है। सही में पूछल जाओ तो कबड्डी का है एगो लोकप्रिय भारतीय खेल। अपने समझ देख ले हो कि हम गाँव घर में हम हमेशा कबड्डी खेलत रहे नीजा। भारत के राजधानी दिल्ली में 1982 ईस्वी में आयोजित 9वां एशियाई खेल में एकरो एगो खेल के रूप में सम्मानित कइल गई। देखिए भारत के कहाँ, दिल्ली में। आ कौन खेल में, तो 9वां एशियाई खेल में। ये ऑब्जेक्टिव में भी पूछल जा चुकल बा, कब, तो 1982 में दिल्ली में एकरा के का कइल गई, एगो खेल के रूप में, अंतर्राष्ट्रीय खेल के रूप में सम्मिलित कइल गई। ठीक बा, देखिए अब आगे हमने बढ़ब जा। देखिए कि कबड्डी के मैदान चौरस और आयताकार होला। कहे का मतलब ओकर मैदान कैसन होला, तो चौरस यानी कहे का मतलब चौगोल ऐसे, आयत के रूप के होला, चरकुट्ठा होला और आयत के रूप के होला, ये कहल गइल बा। वयस्क लोग ला जहाँ 13 मीटर गुना 10 मीटर के मैदान होला। वयस्क लोग कहे का मतलब जवान लोग,
ओ ल खातिर कितना होला 13 गुना 10 मीटर के होला। ठीक बा, लंबाई चौड़ाई। देखी उहुए महिला आ किशोर खातिर माने महिला व्यक्ति खातिर और छोटा बच्चा सब खातिर 11 गुने 8 मीटर के मैदान होला। का होला 11 गुने 8 मीटर के मैदान होला। आगे बढ़ब जा। देखी कि हर एक दल में 12 खिलाड़ी होला। कबड्डी के प्रत्येक दल में 12 गो खिलाड़ी होला। बाकिर एक समय में 7 खिलाड़ी मैदान में उतरेला। शेष 5 खिलाड़ी सुरक्षित रहेला जेकर जरूरत पड़ल पर दल उपयोग करेला। कहे के मतलब प्रत्येक दल में कबड्डी के 2 गो दल होगला, यानी बीच में लाइन हो गई। एगो दल हेने मिली अपने के आ एगो दल देखे के यहाँ मिली। ठीक बा। अब दल में का होला कि 12 गो खिलाड़ी होला। प्रत्येक दल में 12 गो खिलाड़ी होला, लेकिन खेले खातिर एक समय में 7 गो खिलाड़ी ई दल में भी उतरी आ 7 गो एमे भी उतरी। जब जरूरत पड़ी तब जौन ई 5 गो शेष खिलाड़ी जौन बचल बा ओकर उपयोग एमे कर लेवल जाई। ठीक, तो ई रहे कबड्डी के बारे में। चली 5वां नंबर प्रश्न जौन बा हमनी के ई प्रश्न बा कि एड्स फैले के कौन कौन कारण होला। ई देखी 2024 के प्रश्न पूछल जा चुकल बा। ठीक बा। ई प्रश्न अपने के यहाँ हम लिखल भूल गइल बानी, 2022 में भी पूछल गइल बा। ठीक बा कि एड्स फैले के कौन कौन कारण होला। एड्स जौन बीमारी बा अपने सब समझता नहीं, जानो कि HIV कहल जाला। ठीक, देखी तो एड्स रोग खून में HIV नामक विषाणु के प्रवेश करे से उत्पन्न होला। खून में कौन सा विषाणु पहुंचेला तो HIV जौन विषाणु जब पहुंचेला तो एड्स बीमारी माने हो जाला, उत्पन्न हो जाला। देखी एक और कारण का होला कि प्रदूषित सुई से, अगर अपने दूषित सुई के उपयोग करतानी, यानी कि दूसरा के शरीर में जौन सुई इंजेक्ट भई रहेला लागा रहेला उहे सुई के अपना शरीर में उपयोग करतानी तो उससे भी का हो सकता एड्स के खतरा हो सकता। अगर उ व्यक्ति के एड्स हुई तो अपने के ऊपर भी खतरा आ सकत बा। देखिए एड्स ग्रसित व्यक्ति के साथ असुरक्षित संभोग से, यानी कोनो एड्स ग्रसित व्यक्ति के साथ में अगर अपने असुरक्षित संभोग करत बानी तो उससे भी अपने का हो सकता एड्स के खतरा हो सकता, एड्स उत्पन्न हो सकता। देखिए माता से संतान में आ दूषित रक्त चढ़ावला से एक आदमी से दूसरे आदमी में तेजी से प्रवेश करेला। ठीक बा। अगर मतलब कि दूषित खून चढ़ावतनी अपने दूसरा के शरीर में दे रहल बानी तो उ व्यक्ति के भी का हो सकता एड्स तेजी से फैल सकता, प्रवेश कर सकता। देखिए अपना जीवन साथी के अलावा दूसरा अनजान लोग से असुरक्षित सहवास से विशेष खतरा मंडरात रहेला एड्स के। ठीक बा। अगर अपने के जीवन साथी बा ओकरा अलावा कोनो दूसरा व्यक्ति से ठीक असुरक्षित अगर संभोग कर रहल बानी तो उसे भी एड्स के खतरा अपने के ऊपर मंडरा सकत बा। तो एके ध्यान रखी और सुरक्षा खातिर साइंस पढ़तानी उपयोग करी। चली जौन 6ठा नंबर प्रश्न बा हमनी के एड्स रोग पर कैसे रोक लागेला। देखी 2023 के प्रश्न पूछल जा चुकल बा कि एड्स रोग पर कैसे रोक हमनी लगा सकत बानी सन। तो देखी जौन जौन अभी अपने बतिया है पढ़नी है ना कि असुरक्षित संभोग से, तो सुरक्षित संभोग करी ना अपने बच जाए एड्स के बीमारी से। ध्यान दिए पर पॉकेट में लेके घूमी हमेशा। एड्स रोग पर कैसे रोक लागेला। देखी एड्स रोग खून में HIV नामक विषाणु के प्रवेश कैला से उत्पन्न होला। ई तो बात अपने जानता नहीं। देखिए अब आगे बा कि एड्स रोग पर रोक लगाए लाए बहुत सारा तरीका बा, बहुत सारा तरीका बा जैसे एड्स रोग नहीं के फैल सकत। देखिए पहला कि प्रदूषित सुई से खुद के सुरक्षित करी, यानी कि प्रदूषित जौन सुई बा उसे खुद के सुरक्षित करी, प्रदूषित सुई के उपयोग ना करी, प्रयोग ना करी। दूसरा एड्स ग्रसित व्यक्ति के साथ संभोग ना करी। अगर कोनो व्यक्ति के एड्स बा तो ओकरा साथे अपने संभोग ना करी, जैसे अपने के एड्स रोग से बच सकत बानी, अपने ग्रसित ना होखे। देखी जौन तीसरा नंबर बा हमने के में का टॉपिक कि दूषित रक्त ना चढ़ावला से, यानी कि खराब रक्त जौन दूषित रक्त बा ओके अपना शरीर में भी ना चढ़ाई अपने। ठीक बा, जावना से अपने बच सकत हनी। अपना जीवन साथी के अलावा
दूसरा अनजान लोग से सुरक्षित संभोग से, अगर अपने जीवन साथी के अलावा कोनो दूसरा व्यक्ति से अपने संभोग करत बानी तो ओकरा से सुरक्षित संभोग करी, अपने एड्स के बीमारी से बच सकत बानी। देखिए 7 नंबर जौन हमनी के प्रश्न बा, ई प्रश्न के देखब जा कि भोजपुरिया लोगन के अंग्रेजन मॉरिशस काहे खातिर ले गई रहलन सन। ई देखी 2022 के प्रश्न बा, ठीक बा, कि भोजपुरिया लोग के जौन रहे अंग्रेज सब जो रहे मॉरिशस काहे खातिर ले गई रहे, ठीक बा। तो एकर आंसर हमनी समझब जा। देखी एकर कहानी तो बड़ा दुख भरल बा, माने ई जौन कहानी जौन बा भोजपुरिया लोग के जौना के भोजपुरिया लोग का अंग्रेज सब मॉरिशस लेके गई रहे, बहुत दुख भरल कहानी बा। अंग्रेज लोग भोजपुरिया लोग के नौकरी देवे के एग्रीमेंट कैलक आ धोखा दे के पनिया जहाज पर चढ़ा के समुद्र के रास्ते ये देशन में ले गए। कहे के मतलब कि भोजपुरिया लोग के का कैलक, अंग्रेज सब नौकरी देवे के एगो एग्रीमेंट बनैलक आ उ लोग के साथे धोखा कैलक आ पनिया जहाज से चढ़ा के आ लेके चल गई अपना देश में, ठीक बा। देखी आ काहे खातिर ले गई रहे ई बतिया समझ ली। भोजपुरिया लोग का होला, बहुत मेहनती होला। देखिए कौन कौन देश में, तो मॉरिशस में, फिजी में, सूरीनाम में, ये सब देश में आदि देशन में के माटी ऊख के खेती करे में माहिर रहे, ऊख के खेती करे में माहिर रहे। कहे के मतलब कि मॉरिशस, फिजी, सूरीनाम देशन में माटी जौन रहे न ऊख के खेती करे के लायक रहे। आ जौन भोजपुरिया लोग रहे का करे, ऊख के खेती करे में माहिर रहे लोग। यही कारण से अंग्रेज ओ लोग के फंसा के ले गई कि चल लगिन तहनियो ओइजन ऊख के खेती करी लगिन, बड़ी कमाए में आगे बढ़ा लगिन ना, तो चल लगिन। खैर वहाँ भी हमनी गनी जब भोजपुरिया लोग रच देनी सन इतिहास, ठीक बा। मॉरिशस के वहाँ देखी भोजपुरी आदमी का भइल प्रधानमंत्री बनल, ठीक। मॉरिशस में का बा अभी भी भोजपुरी बहुत अच्छा से बोलल जाला, भोजपुरिया लोग बहुत ज़्यादा बा वहाँ, ठीक। तो हमनी जहाँ जानी सन वहाँ अपना लेवे सन, सब केहू का अपन बना लेवे सन। ई तो गुण कूट कूट के भरल बा हमनी में। चली 8 नंबर प्रश्न बा कि गिरमिटिया मजदूर कौन रहलन सन। गिरमिटिया मजदूर कौन रहलन सन, तो देखी भोजपुरिये लोग के का कहल गइल बा, गिरमिटिया मजदूर कहल गइल बा। ई सब कौन कहलक, तो अंग्रेजवन सब कहला सन कि भोजपुरिया लोग के गिरमिटिया मजदूर कहल गइल। गिरमिटिया एग्रीमेंट के एगो विकसित रूप है। देखिए इहो प्रश्न 2022 के है, काफी इम्पोर्टेंट बाटे 2025 खातिर, ध्यान दे हम, ठीक बा। देखी संत शिव नारायण केकरा से प्रभावित रही, संत शिव नारायण केकरा से प्रभावित रही, ई प्रश्न 2022 के बाटे। प्रश्न बा कि संत शिव नारायण केकरा से प्रभावित रही, तो आंसर का हो जाए कि संत शिव नारायण कबीर दास, पलटू दास संतन से प्रभावित रहनी। केकरा से, तो कबीर दास से और पलटू दास से यहाँ के कारण प्रभावित रहनी। तो हम आशा करत बानी कि अपने सबन के वीडियो अच्छा लागल हुई। अगर अच्छा लागता चैनल के सब्सक्राइब कर लें, बेल आइकन के भी प्रेस कर लें, वीडियो के लाइक कर दें, अपना दोस्त के पास में भी शेयर जरूर करें, ठीक बा। चलिए फिर हमने मिल जाए जौन इम्पोर्टेंट ई जौन क्लास बा क्लास 2 में, ठीक। तब तक खातिर हम अपने समझ से विदा लेत पानी। जय हिंद, जय भारत।